दादू खां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी 27 साला दौरे हुकूमत दादू शहर खे सत्यानाश करे छॾियो। पीपी जे 27 साला दौरे हुकूमत में वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमतुनि तरफ़ां मिलंदड़ बजटूं पीपी तरफ़ां मुक़रर करायल ब्यूरोक्रेट ऐं चूंडियल नुमाइंदा मिली भगत करे बजट अयाशियुनि ख़ुशामदनि में उॾाए छॾियूं। न रोड मिलिया, न बिजली आहे, न पीअण जो मिठो पाणी मिलियो, न शहर जो ड्रेनेज सिस्टम मिलियो, न सफ़ाई सुथराई मिली, न फुटपाथ ॾिनो वियो, न स्टील लाइट मिली, न हद दख़लियूं हटाइण समेत उल्टो ज़िले इंतज़ामिया दादू, म्यूनिसिपल कमेटी दादू, पब्लिक हेल्थ खाते दादू जे ब्यूरोक्रेट ऑफिसर जे नुमाइंदनि जे हुक्मनि ते दादू शहर खे तबाह करण वारो 27 सालनि खां अमल जारी आहे। वीडियो में ॾिसी सघो था त विच शहर में दुकानदारनि पारां हद दख़लियुनि जो आज़ार, रिक्शाउनि जो आज़ार ऐं उल्टो म्यूनिसिपल कमेटी विच रोड ते गंदो पाणी कढण वारियूं मशीनूं रखे शहरी ट्रैफ़िक खे सख़्तु मुतासिर करे छॾियो। कंहिंखां शहर जो मुतालबो कयूं, उन्हनि खां मुतालबो कयूं जिन दादू शहर खे तबाह कयो आहे। मुतालबा कराइण बजाए उन्हनि ज़ुल्मनि सां मुज़ाहिमत कई वञे, हुननि जा रस्ता रोक कया वञनि। हुननि ज़ुल्म चूंडियल नुमाइंदनि हुननि जा मुक़रर ब्यूरोक्रेट ऑफिसरनि जी आफिसुनि जो घेराव कयो वञे। दादू जा शहरी ऐं आम अवाम